सदलोकैकनाथ पूजाय दानवेनाय सतधम्मलताय च भजदं कपशुषाय ननतं कामदेवने స్లోగా చెప్పు. రామాయ रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय सीताय पतये नमः. గురు బ్రహ్మ गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेशः गुरु साक्षात् परब्रह्म తస్మై तस्मै गुरवे नमः. వక్రతుండ दत्तकुण्ड महाकाय सूर्यकोटि सर्वब्रह्म निर्विघ्नं कुर्मे देव सर्वकार्य सर्वदा. శ్రీరామ రామ श्रीराम राम रामेति रमे रामे मनरहे सहस्रवदन तुम्मा సహస్రనామ तत्तुल्यं राम राम तत्तुल्यं राम राम వరాన్ वरानై. భూర్భువస్వ बिभ्यो वस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. నమస్తేస్తు నమస్తేస్తు नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदास्ते महालक्ष्मी नमस्ते. సర్వమంగళ सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वत्र साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. జఠాధరం जजाधरं पादुरं शूलास्तं कुपायते सर्वलोकहरं देव तत्तद्धयहरं भजै. ఓం నమో భగవతి ओम नमो भगवते कामरूपिणी दिव्या महाबलाय नागाधिपतये स्वाहा. ఓం కృష్ణాయ ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. నమస్తే नमस्ते.